आ दे हे, इन्ने धड़ी ब्रह्मा आए। सारी दुनिया गी बनाने आह्ला ब्रह्मा हंस उप्पर बेहियै आया ते दिक्खा दा, इसी सारे भगवान आखदे, एह् कैह्दा भगवान? जेह्ड़ा गंदे मुंदे ञ्याणे दी जूठ खा दा। भाई, जिन्न गवें बच्छें बिच रौह्ना, ओह्दे कपड़े ते गंदे होने। उ'नें सोचेआ कि ऐवें लोक आखदे भगवान आ, नेईं होना एह् भगवान। चलो चैक करदे भला भगवान है कि नेईं। ब्रह्मा ने केह् कीता, कृष्ण दे सारे बच्छू चोरी करी ले। कृष्ण दे बच्छू चोरी करियै ते छपाली ओड़े। ग्वाले आखा दे, "कन्हैया, बच्छू है नहीं लब्भा दे।" भगवान आखा दे, "तुस रुट्टी खाओ, में बच्छू तुप्पी आना।" भगवान बच्छू तुप्पन जा दे, इक हत्था च देहीं भत्त, इक हत्था च बैंता दी सोटी, कस्सा ख'ल्ल मुरली, उप्पर पगड़ी, मस्त चाल चला दे, देहीं भत्त खंदे खंदे भगवान बच्छू तुप्पन जा दे। ब्रह्मा गी होर शक पेई गेआ, आखन लगा, "एह् कैह्दा भगवान ऐ जेह्ड़ा चलदे चलदे रुट्टी खा दा?" भगवान गी ते लोक पड़दे करी करी भोग लांदे। भगवान नहीं पनछोंदा महाराज जी, जे आई भी जाए इत्थै ते अस पहचानी नहीं सकदे। पिच्छू ब्रह्मा ने ग्वाले भी चोरी करी ले। पैह्ले बच्छू चोरी कीते, फिर ग्वाले चोरी कीते। जिसलै कृष्ण वापस आया, ना बच्छू ते ना ग्वाले। भगवान ने आखेआ, "ब्रह्मा दी शरारत ऐ।" भगवान ने केह् कीता? सज्जा पैर खब्बे पैरा पर रक्खेआ, मस्त बंसरी बजाई, मस्त होई जमुना दे कंढै। जिन्ना चिर बंसरी बजदी रेही, इन्ना चिर भगवान चू ज्हारां बच्छू ते ज्हारां ग्वाले बनी गे। भगवान गै ज्हारां बच्छू ते ज्हारां ग्वाले बने। महाराज जी, हजारें दे स्हाबा बच्छू ते हजारें दे स्हाबा ग्वाले कृष्ण दे बनी गे। जिन्ने बच्छू हे, इन्ने ग्वाले बनी गे। सारे बच्छू ग्वाले थोड़ी बने हो। जेह्ड़ी बच्छुएं गी मोरका पेदी हा, ओह् भी भगवान बनी। जेह्ड़ी बच्छुएं गी घुंघरू पेदे हे, ओह् भी भगवान बनी। जेह्ड़े ग्वाले दे कपड़े हे ना, ओह् भी भगवान गै बनी गे। भगवान ने एह् लीला करियै दस्सी कि सब कुछ मिगी आ, मेरे सिवा कक्ख नहीं। इ'यै दुनिया में बनाना ते इ'यै दुनिया अपने बिच समेटी लैना। हजारें दे स्हाबा ग्वाले, हजारें दे स्हाबा बच्छू कृष्ण दे बनी गे। खेलदा रेहा उं'दे कन्नै। इक दिन, दो दिन नहीं, साल भर। इक साल बीती आ, नकली बच्छू, नकली ग्वाले। ना ग्वालें दी मावें गी पता लग्गा कि एह् साढ़े पुत्तर न, असली न कि नकली, ना गवें गी पता लग्गा। इक साल बीती आ, साला बाद ब्रह्मा दे घर इक रात बीतदी ते साढ़े इत्थै साल बीती जंदा। ब्रह्मा जिसलै रात खत्म होई ते आखन लगा, "दिक्खां भला ग्वाला केह् करा दा।" जिसलै जमुना दे कंढे आया ते ज्हारें दे स्हाबा बच्छू ते ग्वाले च खेला दा। इसदा मतलब भगवान गी दुनिया दी लोड़ है नहीं। साढ़े जे ते थुआढ़े जे लक्खां मिंट च बनाई ओड़दा, अपने आप कन्नै गै खेलदा रौंह्दा। सानू दी लोड़ ऐ, उसी साढ़ी लोड़ है नहीं। अग्गें दिक्खेआ कृष्ण खेला, उ'ऐ ग्वाले, उ'ऐ बच्छू। ब्रह्मा हैरान होई गेआ कि मी ते सपाली ओड़े दे, कुत्थूं आई? जिन्ने सपाले इन्ने आई गे। ब्रह्मा फिर उस गुफा च जंदा, उत्थे भी बच्छू ग्वाले, इत्थे भी बच्छू ग्वाले। इक साल बीती गेआ, कुसै गी पता नहीं लग्गा। सुखदेव मुनि आखा दे, "राजन, एह् लीला कैह्ली कीती भगवान कृष्ण ने? इक दिन कन्हैया माता जशोदा दी गोदी च बेहियै मां दा दुद्ध पिया दा, जशोदा दा। गोपियां दिक्खा दियां हां, गोपियें दे मना च आया कि कदें कृष्ण साढ़ा पुत्तर होंदा ते अस दुद्ध पलैंदियां साढ़ा जन्म सफल होई जंदा।" ते गवां दिक्खा दियां, गवें दे मना च बी आया, कदें कृष्ण साढ़ा बच्छु होंदा, साढ़ा दुद्ध पींदा ते साढ़ा जीवन सफल होई जंदा। भगवान ने मुंडी मारी, चिंता नहीं करो, इस्सा जन्म च थुआड़ी मनोकामना पूरी करी। बच्छु बनियै भगवान ने गवें दी मनोकामना पूरी कीती, ग्वाले बनियै भगवान ने गोपियें दी मनोकामना पूरी कीती। एह् लीला भगवान ने कीती।